combustion of ethene in air forms CO2 and H2O as given in the following equation. C2H4 plus O2 then CO2 and H2O. If a mixture containing 2.8 gram C2H4 and 6.4 gram O2 is allowed to ignite, bin reactants ja masses milelan C2H4 and O2 जॾहिं बि ॿ या ॿिनि खां वधीक रिएक्टेंट मिलियल हुजनि त उते पहिरियां लिमिटिंग रिएक्टेंट फाइंड करिणो ई पवंदो आहे, चवे या न चवे। छो जेके हिकिड़ो मिलियल हुजे हा त प्रोडक्ट न असां फाइंड कयूं, त हाणे ॿई मिलियल आहिनि ऐं ॿिन्ही जा मास साॻिया कोन्हनि त जवाबु साॻियो कोन ईंदो। हलो, आइडेंटिफाई द लिमिटिंग रिएक्टेंट, पहिरियां सुञाणो त ॿिन्ही मां कहिड़ो लिमिटिंग रिएक्टेंट आहे एंड डिटरमाइन द मास ऑफ CO2 गैस फॉर्म्ड। पहिरियां इक्वेशन लिखूं, C2H4 plus 3O2 2CO2 plus 2H2O। ॿ स्टेप आहिनि, पहिरियां आइडेंटिफाई द लिमिटिंग रिएक्टेंट, उन खां पोइ डिटरमाइन द मास ऑफ CO2 फॉर्म्ड। ॿ शयूं फाइंड करणियूं आहिनि। हाणे पहिरियां ॿिनि जा मासिस मिलियल आहिनि त ॿिन्ही जा मोलर मासिस लिखूं पहिरियां, त पाण में कंपेयर करणु आसान थी पए। हिन जो मास थोरो डायरेक्ट लिखूं था ऐं एतिरी प्रैक्टिस तव्हांजी हाणे थी वई हूंदी। कार्बन जो मास आहे 12, डबल कयो थींदो 24 ऐं 4 हाइड्रोजन, हाइड्रोजन मास 1 आहे त पोइ थींदो 24 ऐं 4 28 28 ग्राम। मोलर मास हूअं त आहे 32 O2 पर 32 × 3 त इहो ठही पवंदो खणो 96 ग्राम। पहिरियां पाण में कंपेयर करे ॾिसूं। हाणे गिवन मासिस असांखे C2H4 मिलियल आहे 2.8 ग्राम ऐं O2 मिलियल आहे 6.4 ग्राम। पहिरियां ॿिन्ही खे कंपेयर करे ॾिसबो त पहिरियां ख़तमु कहिड़ो थो थिए। जेको पहिरियां ख़तमु थी वेंदो यानी घटि हूंदो उहो लिमिटिंग रिएक्टेंट चइबो, पर रिक्वायर्ड अमाउंट खां जेको घटि हुजे उहो फाइंड करिणो पवंदो पहिरियां। हाणे ॾिसो, असां लिखूं था 28 ग्राम C2H4 react or combine with O2 equal to 96 ग्राम। हमेशह गिवन वैल्यू जो इस्तेमालु आख़िर में कंदा आहियूं पाण। पहिरियां स्टोचोमेट्रिक अमाउंट्स, उहो मोलर मासिस जेको केमिकल इक्वेशन मां मिलनि था। हाणे 1 ग्राम C2H4 would react with O2 equal to 96 divided by 28। therefore जेको गिवन मास आहे असांखे 2.8 ग्राम C2H4 react with O2 equal to 96 divided by 28। गिवन मास सां हमेशह गिवन वैल्यू सां हमेशह मल्टीप्लाई कंदा आहियूं, पोइ मास हुजे या वॉल्यूम 2.8। हाणे आंसर थी पवंदो हिन जो O2 इज इक्वल टू, हिनखे जेकर 96 × 2.8 मल्टीप्लाइड बाय 28, इहो जवाबु अची वेंदो पंहिंजो नियरली 9.6। हाणे 9.6 ग्राम यानी 2.8 ग्राम C2H4 सां रिएक्शन करण लाइ जेको ऑक्सीजन खपे उहो खपे 9.6 ग्राम, पर असांखे गिवन मास घणो आहे 6.4, यानी द गिवन मास इज़ स्मॉलर देन रिक्वायर्ड मास ऑफ CO2, रिक्वायर्ड मास ऑफ O2। रिक्वायर्ड घणो आहे 9.6 ऐं गिवन घणो आहे 6.4। जेकर इन खां नंढो जवाबु अची वञे यानी जो जल्दी ख़तमु थी वेंदो लिमिटिंग रिएक्टेंट आहे ऐं बाक़ी हाणे O2 is the limiting required mass, given mass,
C2H4 जो को ताल्लुक़ कोन्हे हिन सां। हाणे असांखे फाइंड करिणो आहे मास, पहिरियों थी वियो न लिमिटिंग रिएक्टेंट। हाणे मास ऑफ CO2 गैस फॉर्म्ड। हाणे जेके इक्वेशन खे ॿीहर लिखूं त ठीकु आहे, पर हिते लिखूंसि था CO2 जो मास आहे मोलर मास, कार्बन जो मास 12 ऐं ऑक्सीजन 16 पर डबल आहे। 12 + 32 थी पवंदो 44। 44 हिनखे भला हीअं था लिखूं 2 × 44 त हाणे घणो थी पवंदो 88 ग्राम। CO2 जो मास थी पियो 88 ग्राम। दिस मोलर मास या मास ऑफ 2 मोल्स। ठीकु आहे, हाणे हिन जो मास पाण खे फाइंड करिणो आहे। हाणे हिते लिखूंसि था वरी स्टेटमेंट। हाणे हिन खे इस्तेमालु कोन कबो, इस्तेमालु सिर्फ़ु O2 खे कबो, छो त अमाउंट ऑफ प्रोडक्ट डिपेंड्स ऑन द अमाउंट ऑफ लिमिटिंग रिएक्टेंट। प्रोडक्ट जो ताल्लुक़ु लिमिटिंग रिएक्टेंट सां आहे। जेसि ताईं लिमिटिंग रिएक्टेंट हूंदो तेसि ताईं रिएक्शन हलंदो ऐं प्रोडक्ट ठहंदी। हाणे लिखंदासीं पाण 96 ग्राम O2 प्रोड्यूस CO2 = 88 ग्राम। 96 ग्राम O2 प्रोड्यूस CO2 88 ग्राम। गिवन वैल्यू जो इस्तेमालु आख़िर में थींदो। 1 ग्राम O2 प्रोड्यूस CO2 = 88 डिवाइडेड बाय 96। हेॾां थी डिवाइड करेसि 96। देयरफॉर हाणे गिवन वैल्यू सां मल्टीप्लाई कयूंसि। O2 हिते सभई वैल्यूज़ O2 जा इस्तेमालु थींदा ऐं हिते जेके आंसर सभई ईंदा इहे CO2 जा ईंदा। बल्कि लिखूंसि था हिते आसानी जे लाइ। हाणे गिवन मास 6.4 ग्राम O2 प्रोड्यूस CO2 = 88 upon 96 मल्टीप्लाइड बाय 6.4। हाणे इन जो आंसर थी पवंदो 88 खे 6.4 सां मल्टीप्लाई करे 96 सां डिवाइड कयोसि, इहो थींदो 5.86 ग्राम। हाणे आंसर खे हिकु दफ़ो वरी था लिखूं त मास जेको फाइंड करिणो हो पाण खे, मास ऑफ CO2 formed is equal to 5.86 gram, and this is the answer.